स्वामी साहिब हिकु श्लोक में चवनि था, सॼण जी सोभिया चई वञे न वाच सां, सूरज चंदर चिराख लख लजा मान थिया, सामी मोहिया सूरमा जन दीदार कया, लंघे पार पिया अविद्या जे आड़ाह खों। हिन जी लफ़्ज़ी माना हिन रीत आहे, सॼण जी सोभिया चई वञे न वाच सां। सॼण जी यानी परमेश्वर जी सूंहं वात सां या वाणीअ सां बयानु नथी करे सघिजे। सूरज चंदर चिराख लख लजामान थिया, हू एतिरो त सुहारो आहे जो संदसि सूंहं जे साम्हूं सिज चंड लखें दीपक पिणु बीही नथा सघनि ऐं पोइ लॼई थी था पवनि। सामी मोहिया सूरमा जन दीदार किया। ऐं स्वामी साहिब चवनि था त परमेश्वर जे सूंहं जी को बि बराबरी नथो करे सघे। अहिड़े सुंदर प्रीतम परमेश्वर ते मोहित थी करे के विरला वीर दीदार कनि था। लंघे पार पिया अविद्या जे आड़ाह खों। ऐं अहिड़ा ज्ञानी पुरुष अविद्या या अज्ञान या माया जे गहरे आड़ाह मां ऊने सागर मां लंघे पार पहुचनि था। हिन जी ॻुझी माना प्रोफेसर हरद्वाणी साहिब हिन रीत ॿुधाई आहे, सुहिणी सृष्टि पैदा कंदड़ परमेश्वर बेहद सुहिणो हूंदो आहे। संदसि सुंदरता जो बयानु नथो करे सघिजे। असांजी वाणी ज़बान भॻवान जी सुंदरता जो बयानु करे सघण में समर्थ न आहे। परमात्मा जे सूंहं जी भेट ॿिए कंहिंसां बि नथी करे सघिजे। सिज चंड या दीपक सुंदर हूंदा आहिनि, मगर उहे सभई परमात्मा जे सूंहं जी बराबरी नथा करे सघनि ऐं जे करण जी कोशिश कनि था त आख़िर शर्मसार था थी पवनि। परमेश्वर सिज चंड वग़ैरह खां बि वधीक तिज़लेदार आहे। संदसि सुंदरता लासानी ऐं वर्णन करे सघण खां परे आहे। अहिड़े ईश्वर जी सुंदरता जो दर्शन को विरले ऐं सचो सूरमो करे थो सघे, जो हुन सूंहं ते मोहिजी उन जे दीदार लाइ मांदो थिए थो। अहिड़ो वीर ई परमात्मा पसे थो, अंदर में प्रीतम परमेश्वर जो दर्शन करे थो ऐं अविद्या जे कुन मां संसार सागर मां लंघे पार पवे थो, मोख प्राप्त करे थो। निर्गुण ऐं सगुण ईश्वर जी महिमा जो वर्णन कंदे संदसि सुंदरता जो वर्णन करण लाइ लखें कविताऊं लिखियूं वयूं आहिनि। हज़ारे कवियुनि ईश्वर जो बयानु कयो आहे, मगर परमेश्वर जे सची सूंहं जो सही बयानु को बि न करे सघियो आहे। उहा त वर्णन करे सघण खां परे आहे। तमामु घणे रूपवान वारे सर्वेश्वर जे सुंदर रूप जो बयानु करण जी कोशिश ज़रूरु कई वई आहे। भारत जे सूरदास तुलसीदास जहिड़नि संत कवियुनि सगुण परमेश्वर श्री कृष्ण ऐं राम जे रूप में उन जी सूंहं जो सुहिणो वर्णन कयो आहे। महाराष्ट्र जो वॾो संत तुकाराम पिणु पंहिंजे आराध्य देव भॻवान विठल जे रूप जो मोहिणी मूरत जो वर्णन कयो आहे, जेको हिकु सिर ते बीठो आहे ऐं जंहिंजे दर्शन सां सुर्ग खां बि वधीक सुख मिले थो। सुंदर ते ध्यान उभे विटे वरी, करकटावरी ठेवनिया, तुलसी चे हार गणा कासे पीतांबर, आवड़े निरंतर ते चिरूप।